যদি हमरे के एमएलए सब यदि विधानसभा में नहीं रह पाए, तो हमने के विरोध में भी आइन बनेला, आइन बने के पड़ी। कहवाए जे सब बगान में काम करा था, वो सब जे आदिवासी सब बगान में काम करा था, वो सब कर माटी बड़ी नहीं रहे लगे। वो जेटा माटी बड़ी वो सब लेके हाँ, ओके दूसरा कोई दे दे लगे, जेकर माटी बड़ी नहीं खे। तो ऐसे ने भी वो सब लाया आने पड़े ना। जोहार सब आदिवासी के मैं जोहार करात हूँ। आज मैं काहे खोजना जे राजनीतिक न का लगे, राजनीति के ऊपर में हमार आदिवासी सब के इंटरेस्ट आहे न नाकि न। हमरे मन का करा थी? हमरे मन बिना राजनीतिक में हमरे मन जिएक नहीं पारब। जिएक होले से राजनीति के साथ में हमरे के जिएक लगी। प्रत्येक स्टेप में राजनीति है। राजनीति बिना हमनी के जीवन कोनो नहीं। ई राजनीति नो का लगे, ई राजनीति नो का लगे। राजनीति बोलने से हमर मान यह जानिला जे राज के काम काज के ऊपर में राजनीति स्थिति है। राजनीति लगे जे काम काज के अनुसार सारा राष्ट्र जिया रखेला, सारा राष्ट्र जिया रहेला। उकर बिना हमरे मान कोनो करक नहीं पड़ेला। आज देश में जितना हो काम काज होत थे, विभिन्न दिशा में काम काज होत थे, ओहे सबे लगे राजनीति। काहे कि राज के काम काजे लगे राजनीति। राज वास्ते यदि काम काज करल नहीं जाएला, तो राजनीति के कोनो माने नहीं रहे। ई शब्द के राजनीति शब्द पहला ग्रीक के फिलोसोफर उलिसेस इखे उल्लेख कर रहे। उलिसेस उल्लेख कर रहे जे राजनीति पहले बार। और राजनीति उ कहेला, उकार हिसाब से, उकार डेफिनेशन, उकार सूत्र कहेला जे राजनीति माने देश के काम काज। देश के काम काज केकार काम काज? हाँ? जे देश के नागरिक सबकर काम काज। और ओहेटा एखन का हो गेलक? इंस्टीट्यूशनलाइज हो गेलक। राजनीति एकटा इंस्टीट्यूशनल हो गेलक। आज इंस्टीट्यूशन बनि गेलक। और हमरे के गणतांत्रिक देश में ई राजनीति चलाथे, ई राजनीति चलाथे, जे राजनीति में हर व्यक्ति, हर नागरिक शामिल है, सबे को शामिल है। और शामिल है के कारण से आज राजनीति के काम काज चलती है और ई सिस्टमटा जारी है। और के आज गणतांत्रिक व्यवस्था में राय का है, जेकर ऊपर में हर आदमी योगदान करे पारेला, योगदान करे पारेला। राष्ट्रीय कामकाज में, राज्यिक कामकाज में, सामाजिक कामकाज में, सब में आदमी सब जड़ित तो हो है। एखान যদি আমরা মানে कहा सामाजिक समस्या इके हल करे वास्ते, सामाजिक समस्या के हल करे वास्ते हमरे मन सामाजिक तौर से जखन नहीं पारेला, सेखान এই समस्याटा गणतांत्रिक रूप रेला, गणतांत्रिक हिसाब से और राजनीतिक संगे ही आवेला। आज हमरे मान के देश में प्रत्येक 5 इयर्स में इलेक्शन होएला। इलेक्शन कंडक्ट करेला chief election commission और वो हिसाब से ई सिस्टमटा चलते रहेला। प्रत्येक 5 ईयर में हमारे मन निर्वाचित में आवेला और निर्वाचित करेला, इलेक्शन में योगदान देला और इलेक्शन हमें हमारे मन करेला। यहाँ। भारत में एखान हो गया पार्लियामेंट्री इलेक्शन। पार्लियामेंट्री इलेक्शन जुगेदी का है जे सरकार के गठन करेला, करा होएला पार्लियामेंट्री इलेक्शन, जहाँ पार्लियामेंट्री मेंबर सब इलेक्टेड हैं और वो सब के जखन हम इलेक्ट करेला, इन टर्म्स वो सब की करना, सरकार गठन करना। जे पार्टी के सदस्य बेसी रहेला पार्लियामेंट में, ओहे पार्टी के सरकार गठन करल जाएला। वहे पार्टी के सदस्य ले करके सरकार गठन करेला। तो पार्लियामेंट बोले से हमें लोकसभा, राज्यसभा, इसका इलेक्शन होएला। और लोकसभा जखन इलेक्शन हो जाएला, लोकसभा के मेंबर सबके ले करके, सदस्य ले करके सरकार के गठन करल होएला। और कहल जाएला जे पार्टी सबसे अधिक सीट में जीतावी, ओकरे वो पार्टी के सरकार बनेला। और सरकार बनाए में के ज्यादा भूमिका प्रेसिडेंट के रहे। प्रेसिडेंट हकायला पार्टी के लीडर के और पार्टी के लीडर के प्राइम मिनिस्टर हिसाब से नियुक्ति देला, प्राइम मिनिस्टर हिसाब से नियुक्ति देला और पार्टी के लीडरे प्राइम मिनिस्टर बनेला। उकर पीछे प्राइम मिनिस्टर अपन सरकार गठन करे वास्ते, अपन मेंबर सबके वो बाछेला। बाछ के उके त लिस्ट के प्रेसिडेंट के हैंड ओवर करेला और प्रेसिडेंट ई सबके नियुक्ति देला, ऐसे मिनिस्टर देला, ऐसे मिनिस्टर हिसाब से देला और ऊ मिनिस्ट्री चलेला और उकर हेड लगे, मुखिया लगे प्राइम मिनिस्टर। प्राइम मिनिस्टर के अधीन में सारा सरकार चलेला। वही रकम और विभिन्न पोर्टफोलियो डिस्ट्रीब्यूशन, पोर्टफोलियो যেটা আমি कहले काम काज प्रत्येक मिनिस्टर के देला। यहाँ दुई प्रकार के मिनिस्टर रहे, एक कैबिनेट मिनिस्ट्री और स्टेट मिनिस्टर। कैबिनेट मिनिस्टर रहे ना, स्टेट मिनिस्टर रहे ना और सहयोगी मिनिस्टर रहे ना, ये सब एक साथ में सरकार के कंपोजिट होएला बा, सरकार बनेला। वही रकम हमनी के स्टेट लेवल में भी किया है, इलेक्शन है, स्टेट लेवल के इलेक्शन है। स्टेट लेवल में एवरी 5 इयर्स जैसन पार्लियामेंट्री इलेक्शन होला, वैसन विधानसभा के इलेक्शन होला प्रत्येक 5 ईयर में। और ई इलेक्शन में जे जीतेला, जे पार्टी जीतेला, उकरे सरकार गठन करल जाएला और उकर लीडर के मुख्यमंत्री पद व मुख्यमंत्री हिसाब से नियुक्ति देवल जाएला। के देला नियुक्ति? तो गवर्नर। गवर्नर और ओहे मुख्यमंत्री अपन लिस्ट एक देला, जे लिस्ट में वो मेंशन करेला जे यही एमएलए सबके वो मिनिस्ट्री में राखे खोजा थे। चीफ मिनिस्टर इसने एमएलए सबके राखे नहीं पारेला मिनिस्ट्री में। चीफ मिनिस्टर देखी जे एमएलए सब उकर संगे सहयोग दे के काम काज करवाएं, उस ओहे एमएलए सबके मिनिस्टर पद में देला, मिनिस्टर पद में नियुक्त करेला और वैसन चलते रहेला। आज हमार आसाम में चाहे भारतवर्ष में आसाम के आदिवासी सब पॉलिटिकल इलेक्शन, वोटिंग, उसकर बिहेवियर कैसन चलत है, कौन दिशा में सब मूवमेंट करे ना बा, कौन दिशा में वो सब चले ना, चाहे हमरे सुने पाइला जे पॉलिटिक्स जखन इलेक्शन होएला, उस समय में आदमी सब विभिन्न प्रकार के रूप सबके लाभदायक होएला। कैसन? वो सब कैंडिडेट से पैसा लेवे ना, कैंडिडेट के प्रॉमिस करे ना जो सब वोट करवाएं और वोट के विनिमय वो सब कहाँ लेवाएं? पैसा लेवाएं। तो हमनी के पैसा दे, हमरे मन वोट देबाई। तो ई जे सिस्टमटा। हिया कहाँ फेयर एंड फ्री इलेक्शन होते, कहाँ মুকলিভাবে इलेक्शन होते? इस सब तो का करा था जे आदमी सब कर वोट कीना था। आदमी सब 10 रुपया में भी बेचाई जाता है, 100 रुपया में भी बेचाया जाता है, 1000 रुपया में भी बेचाया जाता है, लाखों रुपया में भी बेचाया जाता है, करोड़ों रुपया में भी बेचाया जाता है। अपने के बेचा है, अपन आदमी के बेचा है। কিছুমান লিডার আহায়, কিছুমান লিডাर আহায় जे लीडर सब अपन आदमी के बेच देता है और वोट दान करवाता है। लेकिन हमरे मान के वोट देख रहा है, चाहे जनता के, चाहे आदिवासी सबके, फ्रीली वोट दान देख रहा है। क्यों सबके प्रलोभित बा प्रलोभन, प्रभावित बा प्रलोभन देखवाए के नहीं, लेकिन उस सबके फ्री देख, फ्री छोड़े का है। काहे कि उस सब के विवेक है और वो विवेक के अनुसार वो सब वोट दान देख लगी सी। लेकिन आज हमरे में देखा थी जे आदिवासी के वोट में बैकबोन যেটা राजहाड़ उठा नहीं खे, वो वास्ते वो सब अपने हिसाब से सिद्धांत लेक नहीं पारे ना और सिद्धांत लेक नहीं पारे के कारण से आज उ सब के वोट में खेली मिली होएला। जेखे वो सब चुने खोजे ना, वो सब नहीं चुने ना, काहे कि वो सब अपना स्वार्थ में रहे ना, वो सब নিজের স্বার্থ के देखे ना। वो सब का करना, নিজের স্বার্থ বজায় রাখে কাস্তে, নিজের স্বার্থ बनाए रखे कास्ते दूसरा के बा समाज के स्वार्थ मार के নিজের स्वार्थ बनाए रखे ना। असमिया में कहल जाए रहे, कहल जाते যে মানুহ এজনে, ভোটাৰ এজনে সমাজৰ স্বাৰ্থ মাৰি নিজৰ স্বাৰ্থহে বজাই ৰাখে। কিন্তু এইটো কি হ'ব লাগিছিলে? অপজিট, ইয়াৰ বিপৰীত হ'ব লাগিছিলে যে নিজৰ স্বাৰ্থ ত্যাগ কৰি সমাজৰ স্বাৰ্থ বচাব লাগে, বচাব লাগে। কিন্তু আমি সেইটো কৰিব পৰা নাই। तो हमरे मान ये चीज नहीं करे पाती। हमरे मन एकमात्र अपने के देखा थी, अपने के स्वार्थ के रास्ते काम करा थी, लेकिन हमारे समाज के स्वार्थ के रास्ते काम ही नहीं करा थी। आज हमारे बीच में पॉलिटिकल लीडर, राजनीति लीडर नाइखाई बोले है के करेक्ट पर नाइखाई बोले के हमें मन कहे पारिला। कहे विभिन्न पार्टी है और विभिन्न पार्टी अपन अपन पार्टी प्रार्थी खड़ा करे ना और वो हिसाब से वो प्रार्थी सब जीते ना। लेकिन आदिवासी के प्रतिनिधि कहाँ है? आदिवासी के स्वयं लीडर যদি না খায়, आदिवासी के बीच में যদি लीडरे না খায়, आदिवासी के যদি पार्टी না খায়, तो कैसन रिप्रेजेंट करवा? एखन जे सब आदिवासी दूसरा पार्टी से जीत के आ हैं, जीत के आ हैं एखन दर बीजेपी में हो सकला केंद्र में, सेंटर में हो सकला, अंदर राज्यिक ভিত্তিত। लेकिन ये लीडर सब का लगा है जे पार्टी फोलिया लीडर लगा, पार्टी होए के बात करे ना। उस अपन विवेक के अनुसार, अपन इच्छा अनुसार हैं, उसको कोनो बोलक नहीं पारे, अपन मतामत देख नहीं पारे ना, अपन ओपिनियन देख नहीं पारे ना। काहे कि उस पार्टी के ओपिनियन लेके है काम करवाए, पार्टी के मतामत लेके है काम करवाए। हमरे मान प्रत्येक 5 इयर्स के बाद में हमरे मन का करा थी? सरकार गठन करा थी। सरकार गठन करे में हम लोग के सहयोग है, लेकिन इकार विनिमय हमरे मान बा हमरे के आदिवासी सब का पास है? हमने के आदिवासी कोनो सुविधा नहीं पाता है। एकमात्र सरकार का करा थे? सबके लॉलीपॉप खिलाते, लॉलीपॉप देते और कोनो नहीं। खाली झलक मारा थे, ई करबोई, ऊ कर देबोई बोल के सन प्रलोभन देत, प्रलोभन देखो ना, लेकिन आखिर में हमरे के कोनो नहीं देत है। सरकार सोचेला यदि ई समाज के उन्नति कर दिले से ई समाज अपन व्यवस्था करी, हमरे के सपोर्ट नहीं करी बा हमरे के सहयोग नहीं करी। वही वास्ते सरकार आज देख नहीं खोजेला। सरकार आदिवासी के पिछड़ापन में राखे और रखा थे और राखी। काहे? राजनीति में ये समाज के आवेक नहीं दे। आज ये समाज के। बहुत ज़्यादा संख्या है। इके मैं आगे पीछे भी रिपीट काई रहूँ जे ये समाज के, ये आदिवासी समाज असम में 1 करोड़ 30 लैक्स है। 1 करोड़ 30 लाख जनसंख्या रह के भी आज हमरे मान अपन पॉलिटिकल व्यवस्था करेक नहीं पारती, अपन पॉलिटिकल पार्टी फॉर्मेशन में करेक नहीं पारती, अपन पॉलिटिकल पार्टी से हमरे में जीतक नहीं पारती। इकर कारण का हले जे राजनीति हमरे मान नहीं जाने। राजनीति हमरे मन बहुत कमतीए जानेला। राजनीति नो का लागे, राजनीतिक व्यवस्था नो का लगे? राजनीतिक व्यवस्था होया थे जे जनसाधारण के जे जे समस्या है, जे जे समस्या सब उन्नति पथ में रोका थे, उखे समाधान करके आगे चले का है। लेकिन ये समस्या रह कर कारण से हमरे मान आगे बढ़े नहीं पारा थी और ये समस्या के समाधान करे कास्ते हमारे बीच में कोनो একটা आज तक से कोनो একটা लीडर नहीं है जे निर्भय बोले पारला, बिना डर से बोले पारला, अपन समाज के सपोर्ट करे। लेकिन आज आदिवासी सब पॉलिटिक्स में भी पिछड़ा पाना है, पॉलिटिक्स में भी पिछड़ा पाना है भी। कारण हमरे मान कर आदमी सब एक्टिव पॉलिटिक्स नहीं खेले ना। एक्टिव पॉलिटिक्स माने का लगे? एक्टिव पॉलिटिक्स होते जे विभिन्न पार्टी से प्रार्थी हिसाब से राजनीति खेले का है, प्रार्थी हिसाब से राजनीति खेले का है। जे प्रार्थी हिसाब से राजनीति खेलेला, जे कॉन्टेस्ट करेला, जे इलेक्शन में कॉन्टेस्ट करेला, ओहे लगे एक्टिव पॉलिटिशियन। और हमने के एक्टिव पॉलिटिशियन होए के लगे, जोरदार से पॉलिटिक्स में रहे के लगे, हमने के पॉलिटिकल काम काज करे के लगे, हमरे के पॉलिटिक्स में सहयोग करे के लगे। और पॉलिटिक्स में जखन हमरे में सहयोग करब, सेकंड हे हमरे के समस्या को हल करे के पड़े। आज विभिन्न जाति जनजाति सब का खो जाता है? ऑटोनोमस खो जाता है। आज हमरे केर समाज भी आदिवासी सैटेलाइट ऑटोनोमस काउंसिल खो जाते हैं, लेकिन सरकार देम देम बोलते हैं, प्रॉमिस करते हैं, हाँ? प्रतिश्रुति देते हैं, लेकिन आज तक हमरे के ऑटोनोमस काउंसिल, आदिवासी सैटेलाइट ऑटोनोमस काउंसिल नहीं देते। दूसरा समाज के, दूसरा जाति सबके सरकार इमीडिएटली देते, माने तत्क्षणात देते। लेकिन हमरे के की करा थे जे हमरे के दे कस्ते संकोच करा थे, संकोच करा थे, वो नहीं देख खो जाते। लेकिन नहीं दिलो से कहा है, हमरे मान हमरे के जे पॉलिटिकल अधिकार है, वो अधिकार के हमरे मान ले कस्ते प्रयास करब। अगर যদি सरकार डेमोक्रेटिक भावे যদি देख नहीं खो जाते, डेमोक्रेटिकली যদি देख नहीं खो जाते, हमने मान ई पद के, डेमोक्रेटिक पद যেটা, पॉलिटिकल राइट যেটা, हमने के पॉलिटिकल राइट যেটা है, ई राइट के हमरे मान छीने भी पारिला, छीने भी पारिला। दबाव धमकी दे के हमरे मान हमार पॉलिटिकल राइट के हमरे मान जरूर हासिल करे पारिला। जेखान तक से हमारा आदमी सब अपने के स्वाधीन फील नहीं कर पाए, आज 75 सन, 80 सने हो लगभग स्वाधीन भारत हो के भी आज हमरे मान स्वाधीनता के देख नहीं पाती, स्वाधीनता के हमरे मन देख नहीं पाती। हमरे मन पॉलिटिकल कामकाज में योगदान देला, लेकिन हमरे मन एक मात्र की बाई नहीं, আহিলা, पॉलिटिकल আহিला बन जाई। We are the instrument of politics. उकार बाहिरे আর কোনো নাই। वास्ते মই কাहे खोजो ना जे हमरे मन इंस्ट्रूमेंट नहीं बनबाई, लेकिन हमरे मन का बनबाई? हमरे मन स्वाधीन सेतिया होई के राजनीतिक में भाग लेबे। हमरे के केओ मैनिपुलेट करे नहीं पारबाए। যদি যেখান हमरे मन के कॉन्शियस, সচেতন, হুঁশিয়ার যদি रहबे, हमरे के केओ मैनिपुलेट करे नहीं पारबाए, केओ हमरे के दमन करे नहीं पारबाए, केओ हमरे मन के पॉलिटिकल अधिकार के लूट के लेक नहीं पारना। हमरे लुटाब हमरे के अधिकार, हमरे मन। हमार पॉलिटिकल अधिकार हमरे में लूटा। यदि सरकार गणतांत्रिक भावे यदि हमरे के नहीं देला, हमरे छीन के लेब। और ई का रास्ते हमरे मन एकत्रित हो गई, ई का रास्ते हमरे मन जमकुट रहब, जैसन कि केओ हमरे के हटाक नहीं पारबे। हमरे मन जुगुत रहब, जखन हमरे मन शक्तिशाली हो, सेखन हमरे के केओ हटाक नहीं पारबे। आज यदि हमरे मन देखब पॉलिटिकल आधार में एवरी 10 लैक्स, प्रत्येक 10 लाख में हमनी के एमपी একটা होए लगे। কিন্তু আজ हमरे मन देखिले जे हमरे के एमपीओ नहीं खाए। प्रत्येक 10 लाख में एमपी होए लगे से आज एमपीओ नहीं खाए, हमार एमएलए नहीं खाए, जे माने आदिवासी समाज के प्रतिनिधित्व करे पारेला। आज ई समाज के सब कोई सुविधा लेता है, ई समाज से सब कोई सुविधा लेता है। काहे कि ई समाज उन्नत समाज नहीं खे। ई समाज के बहुत कम आदमी है शिक्षित है, बहुत ज़्यादा अशिक्षित है। अशिक्षित आदमी लोग सबे की करे ना, जे सब थोड़ा थोड़ी पढ़ है, उस सब कर बात लेके चले ना। वही आस्ते कहल जाए जे समाज में यदि अधिक शिक्षित सब यदि नहीं खाए हैं, थोड़ा काम बेसी पढ़ है, उकर बात में चलने से हमरे कोनो हासिल करे के नहीं पड़ा। वह आस्ते कहल जाए आसे में आसे, अल्प विद्या সদায় ভয়ঙ্কর। যদি हमने कर कमती शिक्षा है, तबे हले हमरे मन समाज के रास्ते का बना थी जे विपदजनक बना थी। हमरे मन विपद लगी, काहे कि हमरे माने प्रलोभन में आएला, हमरे माने अपन समाज के समझाए खोजिला और अपन समाज के बुझाए के जे राइट डायरेक्शन में ना लेके भूल डायरेक्शन, भूल पाथ में हमरे मन ले जाएला। आज राजनीतिक ऐसा चीज लगे जे राजनीति में नाना रकम के आइडियोलॉजी भीतर है, नाना रकम के आइडियल है, नाना रकम के की कहबे कूटनैतिक है, नीति सब है। कूटनैतिक खेलेना, डिप्लोमेटिक खेल खेलेना, डिप्लोमेटिक चाल खेलेना। और ई चाल खेल के जे चाल के हमरे मन बुझे के नहीं पड़ेला। बुझे के नहीं पारे के कारण से आज हमार आदिवासी समाज पॉलिटिक्स में भी बहुत पिछड़ापन है। और पॉलिटिक्स में भाग लेले से हमरे पॉलिटिक्स के भी नहीं बुझ पाएला जे पॉलिटिक्स का चीज लगे। जखन हमरे मन अपन अधिकार दे ही वोट के जुगे दी, तो हमरे के जाने के लगे जे हमरे के ये अधिकार पाए के लगे, वो अधिकार पाए के लगे। लेकिन आफ्टर इलेक्शन होल बादे हमरे मन अपन अधिकार के नाई जैसा अपन समाज से के नाई उठाइला। और हमारे बीच में का है जे जर्नलिस्ट सब, सांबादिक सब भी ना खाएं जे समाज के समस्या उत्थापन करवाएं, समस्या, आदिवासी के समस्या फोकस करवाएं। पेपर मीडिया में, प्रिंट मीडिया में, टीवी मीडिया में वो सब फोकस करे पड़े ना। लेकिन आज हमार आदमी ई पॉलिटिक्स के जेटा सा सुविधा, वो सा सुविधा के भी हमरे मन के देख नहीं पड़ा था, देख नहीं पड़ा था, देवाय देख नहीं पड़ा था। हमरे मन सोचिला जे आज यदि हमरे का समाज है, ई देश में यदि हमरे मन आई और ई देश के नागरिक होए के कारण से हमने के संपूर्ण अधिकार है, संपूर्ण अधिकार है। हमने के संविधान राजनैतिक अधिकार दे है और ये राजनैतिक अधिकार के हमरे मान बुझे के लगे, समझे के लगे और व्यवहार करे के लगे। आज राजनीति बिना कोनो एक काम नहीं होला। कहे एमएलए का है, एमपी से का है, वहे सब का ना था, आइन कानून कर व्यवस्था वह सब करा था। एमएलए स्टेट लेवल में वो सब आइन कानून आना था और पार्लियामेंट में एमपी सब बना था। सारा भारतवर्ष के रास्ते आइन कानून যেরকম এখান চালাতে। जे फार्मर सबके, खेतियक सबके आइन जेटा सरकार आने खोजा थे आइन है, उखे एखान सारा भारतवर्ष में प्रोटेस्ट करा था जे ऊ आइन, फार्मर्स आइन, उ सबके जरूरत नहीं के, जरूरत नहीं के प्रोटेस्ट करा था। काहे कि सेंटर से ये आइन आने के व्यवस्था करे लाए कह रहा, इखे नहीं क्या करे के खोजा था। एक कम हमरे के आसाम में का है, एखन लैंड पट्टा के भी आइन बनाए के वास्ते कोशिश करते हैं। यदि हमरे के एमएलए सब यदि विधानसभा में नहीं रह पाए, तो हमने के विरोध में भी आइन बनेला, आइन बने पड़ी। कहवाए जे सब बगान में काम करा था, उ सब जे आदिवासी सब बगान में काम करा था, उ सब कर माटी बाड़ी नहीं रहे लगे। उ जेटा माटी बाड़ी उ सब लेके हाँ, ओके दूसरा कोई दे दे लगे जेकर माटी बाड़ी नहीं खे। तो ऐसे ने भी उ सब आइन आने पड़े ना। कहीं इस सब बगान में काम है और उ सब एके समय में कैसन खेती हो पाए, उ वास्ते उ सब ई आइन के आने के वास्ते कोशिश करा था, जैसे कि आदिवासी सबके ई कार से विरोध तो रखबाए बा डिप्राइव कर दे पाए। ओहे वास्ते हमरे मान के आदमी विधानसभा में मौजूद रहे, पार्लियामेंट में रहे। कोई एनीथिंग जे कोनो वस्तु हमारे अगेंस्ट में आवेला, उके उसे प्रतिवाद करे के लगे जोरदार से। आखिरी में মই এই ভাষণটাকে समाप्त करे जात हूँ और उकर आगे मैं यही बोले खोजो ना हमारा आदिवासी सबके जे हर व्यक्ति, हर आदिवासी राजनीति में योगदान करे के लगे। काहे जखन हमरे में योगदान करीला, सेकन हमरे में देखाएला जे हमरे में देश के नागरिक लगाए, नागरिक लगी और नागरिक होए के कारण से हमरे में ए राजनीतिक व्यवस्था के हमरे में जियाए रखे खोई। हमरे যদি योगदान नहीं करब, तबे हले राजनीति कैसन जियाए रही के जियाए रखे कस्ते प्रत्येक नागरिक के योगदान करे का है। ओहर को मैं जितना आदिवासी के कहो ना जे राजनीतिक में अधिक से अधिक इंटरेस्ट जमाए के रखब, इंटरेस्ट देबाएं और इंटरेस्ट रहले से हमरे मान के ये समस्या है, उनका समाधान हो पारेला और समाधान होई। काहे कि हमरे के आदमी रहले से है समाधान करवाए, नहीं तो दूसरा कोई क्यों कर इंटरेस्ट निखे। यह बोल के मैं आज के भाषण समाप्त करो ना। जय आदिवासी, जोहार।